हाँ तो साहेब मोर बसेले तोर हीरा हेराइल कचरे में संत कबीर दास के द्वारा लिखल गई बा, जौना के सारांश हम लेके आ गइल बानी। हालांकि एक चैप्टर के हम पढ़ा दिले बानी पिछलका वीडियो में, तो यही से एकरा के देखे ले हम एकरा के परीक्षा में कैसे लिखाई। तो एकरा के बहुत कम में हम लिख के रउआ के अपना से कोशिश कइले बानी कम में, यानी परीक्षा में आ जाए कि सारांश लिखी एकर तो कैसे लिखम, तो ओकरा के हम लेके आइल बनी। लास्ट में कुछ ऑब्जेक्टिव प्रश्न भी कल जाई तो ओकरो के मिस ना करम। तो चली शुरू कल जाओ। संत कबीर दास के जन्म लहरतला तालाब काशी 1518 ईस्वी में भइल। यहाँ के भक्ति काल के निर्गुण धारा के कवि रही। यहाँ के माता के नाम नीरू और पिता के नाम नीमा और गुरु के नाम स्वामी रामानंद रहे। इतना इनकर परिचय हो गई शॉर्ट में। ठीक, अब पाठ में का बा ई पढ़ी जा। तो कबीर भोजपुरी के अपन मातृभाषा बतावत रहली, जवन की पूरब के लोग बोलेला। यहाँ के स्वामी यानी प्रभु महल के महल अगमपुर में बा, यानी यहाँ के स्वामी यानी भगवान के महल अगमपुर में बा। अगमपुर माने जहाँ जाइल कठिन होखेला, तो जहाँ वहाँ मरला के बाद लोग पहुँचेला। ठीक, वहाँ जे आदमी मरेला वो अगमपुर में जाला। ठीक, वही जगह पाप आ पुण्य के फल प्राप्त होखेला। वहाँ केहू अपन संबंधी ना होखेला। फल के रूप में उहे प्राप्त होला जे हीरा लायक बा आ जे कीचड़ रूपी हीरा लायक बा, यानी जेकरा पाप कइले बा ओकरा कीचड़ लायक हीरा आ जे हीरा असली हीरा लायक बा ओकरा के असली हीरा ओइजे प्रदान होला। ठीक, जे ओह जगह पर जाला वो वापस ना आवेला। यही से ए सन्यास के कबीर जी बतौले बनी, यानी जे वहाँ चल जाला फिर वापस लौट के ना आवे। तो ए सन्यास के पहले ही जियते में कबीर जी बता दिले बनी। ये कहले बनी कि ऊ अगमपुर के देश के हई, यानी कि ई अपने आप के वही देश के मानत रही। चली, कबीर अपना मन में प्रीतम के बसे के कहत बानी, काहे से कि असली हीरा तो इहे ह। प्रीतम यानी प्यार होखेला, जे प्यार करेला। ठीक, ओकरा के बसे के कहतानी। लोग पत्थर आ पानी और पूरब पश्चिम में ए हीरा के खोज रहल बाड़न, लेकिन अपना अंदर जौन हीरा परखे के बा ओकरा के नइखन परख पावत। यानी लोग जौन पत्थर के हीरा बाटे, जौन पानी में हीरा मिलता, वो जौन कोयला में हीरा मिलता, ई सब के खोजे में रह गइल बाड़न। ठीक, पत्थर के हीरा मतलब कहे के मतलब इहो बा पत्थर में खोजत रहन भगवान के। ठीक है, पानी में यानी आदमी गंगा नहाए जाला चाहे जल चढ़ावेला तो वो में भगवान के खोजत रहन। केहू पूरब में यानी हिंदू लोग पूरब में पूजा करेला तो भगवान के खोजत रहन। केहू पश्चिम में, मुस्लिम लोग पश्चिम में जवन पश्चिम में बा उन्हें पूजा करेलन। तो ये हीरा के खोज रहल बन, लेकिन उनका अपना अंदर जवन हीरा परखे के बा तवना के परख नहीं पावत। यहाँ कबीर वो हीरा के पहचान कर लेले बानी आ ओकरा के दिल में जगह दे दिले बानी। तो यानी कबीर जी जवन बानी हीरा के बढ़िया से समझ लेले बानी कि ई असल में हीरा का बा। उ कोनो पानी पत्थर पूरा पश्चिम में मिले वाला चीज नहीं छे। तो ये एकर सारांश हो गई। चली एकर कुछ वस्तुनिष्ठ प्रश्न कइल जाओ। तो पहला प्रश्न बा कि कबीर के जन्म स्थान कहाँ बा। तो यहाँ के पूरा जन्म स्थान के अगर इनमें से कौनो दे दी तो लिख दे हम तो सही हो जाई। लहरतला तालाब बनारस काशी प्रयागराज, यानी उत्तर प्रदेश जहाँ उनके नाम परिवर्तन भइल बा तो ओकर। ठीक, यहाँ दूसरा क्वेश्चन बा कबीर के माता पिता के का नाम रहे। तो नीरू जवन रही तो माता रही आ नीमा जवन रहन तो पिता रहन, याद रहेगा बा। कबीर साहब के करा के कहले बनी, तो कबीर साहब परमात्मा के कहले बनी, भगवान के कहले बनी। ठीक, और बा के कबीर कौना पंथ के मानत रही, यानी कबीर के निर्गुण पंथ के मानत रही, यानी वो कौना धारा के रही तो निर्गुण धारा के रही। ठीक, कबीर कौना काल के कवि रही। ठीक, कबीर कौना काल के कवि रही, तो एक आंसर हो गई भक्ति काल के ही कवि रही। चलिए, हीरा कहाँ में हेराइल बा। तो पाठे के नाम बा हीरा तोर हीरा हेराइल कीचड़े में, तो ऐसे कीचड़ में। आगे हमन के अति लघुत्तरीय प्रश्न कल जाई जौन की बहुत इम्पोर्टेंट बा। तो ऐसे सब्सक्राइब कर ली आ हमन के टेलीग्राम चैनल से ज्वाइन कर ली। अगर पूरा PDF रहुआ के टेलीग्राम चैनल पर मिल जाई। धन्यवाद।